ବର୍ଷା ଲାଗି ରହିଛି ସେଥିରେ ଆମ ପକୁଡ଼ି ଛଣା ବି ଚାଲିଛି ଇଏ ପୁରା ଝାଳ ନାଳ ଆଣ୍ଠି ହାଇଦର କଣ ହବ ଯୋଉ କଣ ପକୁଡ଼ି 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 କି ଯୋଉ ସରି এটা কଣ হବ পকুড়ি সালাড গ্রিন সালাড গ্রিন সালাড খালি খালি কাকুটি কমি যাইছে কাকুটা কমি যাইছে ন গ্রিন সালাড রেডি ধনিয়া পত্র দিটা পকি দই টি পড়লে এই যে গ্রিন সালাড মিস্ত্রি হচ্ছে হরিয়া হাইদর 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 চুলিটা জড়িলা ধୂଆଁ ଜୋର ବାହାରୁଛି ଚିମିନି ଲାଗିଲା କି ଆଉ हरिया पकुड़ी रेडी हरिया भी पकाइलानी तेलो इज तातिनी तेलो इज नॉट हिटिंग ऑल इज नॉट हिटिंग फॉर दिस पकुड़ी करे कितना लागत है के 2 3 4 कदली जाई जी से पकुड़टा कदली आलू कदली पकोड़ी पकुड़ी करथांदे कदली चिप्स कर देथांदे अरे भाई तुम सोडा अंतर पके दे जाओ सोडा बा दिया पके दे चावल पका अरे तो चावल भी पके लागो बाहर पके दे स्टार्ट हैला अरे इबे को आउ जेमनी पड़ेबा निया लागी जो देखी ये पकई थलो खाई दो जानो अबे कोन सबका मालिक एक जणे पकयो जणे छानियो रस एई ने रस कटी दो पकई दे न नाली औ नाली भाई दका लूण टिके टमाटो सॉस हेले चिली सॉस टिके चंगा लगे ना कौन हरिया हाइदर हाइदर हरियारू हाइदर मुड़ी मिस्टर कौन गुंडा गुंडा भल लगुच टमाटो चिली सॉस टे दरकार हेल्ले आउ टे बढ़िया लगे वर्षा पकेलानी वर्षा पागरे ए पकुड़ी रो मजा अलग पका जे खाइ पे से जाने चुल्ली रे भी से गैस ने थाली खाली देखो संगे से चुल्ली जल नथला बे किंतु पकुड़ी के थाली अबे चुल्ली लिबी होलानी आउ थरे चुल्ली जलछ ना काठरे चुल्ली लिबी होलानी जलला जलछ ना काठना तो भात खाइ दो खाई न तो बोले जंगल ले तलु आम ग्रहण रे आम बो भी आसी पहुंचला हां चलो तातुन केमिति आ केमिति सोडा दबा केनी के आइलो नहीं नहीं अब टमाटर के लगा के लास्ट आइटम खाइबा भाई पकुड़ी परे एटा हो ब्रेड चप पागु को बाग करूछ पूजा ओदा जाउ संगवा गइले भितरु ओदा साइकिल लगा के साइकिल लगा के भितरु अरे रेडी तो निया पूरा हुटू रे जळुची पकुड़ी रेडी देखी ये होती पकुड़ी हां बढ़िया मेन रोसे हाइदर हाइदर तू तो खाई पकुड़ी खाई तो खाई पानी जो वर्षा जे 100 रे नादुची पकई वर्षा हरी तो हसटा कोटी खंडे हम हाइदर हौ चालू संस्था चालू संस्था बंचू रेडी तो
କାଠ ଆଉ କାଇଁ ସେଇଠୁ ଗୋଟେ ଉଦା କାଠ ଗୋଟେ ଦଉନ ସେ ବି କରିବୁନି ଦେଖିବା କେତେ କଣ ହେଇଗଲାଣି ପକୁଡି ତ ନାଲି ହେଇଗଲା ନାଲି ନାଇଁ ଚିକେନ ପକୋଡା କି ଆଉ କଲର ହେଇଯାଇଛି ଆମ କଲର ନ ପକେଇନାହାନ୍ତି ଆଉ ବର୍ଷା ହଉଛି ଉପରେ ପଡୁଛି ପକୁଡି ସରିଆ ହେଇଗଲାଣି ଲାଷ୍ଟ ଆଇଟମ ପକୁଡି ସରିଆ ହେଲାଣି ଇଏ ପୁରା ଝାଳ ନାଳ ଆଣ୍ଠିଏ ଏପଟେ ଆମର ବ୍ରେଡ ଚପ୍ ପାଇଁ ବ୍ରେଡ ବି ରେଡି ବ୍ରେଡ ବି ମୁନୁ କାଟି ସାରିଲାଣି ଆଉ ବେସନ ଗୋଳା ହବ ଖାଲି ବ୍ରେଡ ପଡିବ ବ୍ରେଡ ଚପ୍ ବି ରେଡି ଆଉ দুটা ବ୍ରେଡ କାଟ ବି ସରିଗଲା ବ୍ରେଡ ବା ଆଉ ଗୋଟେ ଆଣେ ହଁ ବ୍ରେଡ ଅଛି ବା କାଟିବା ହେଇଗଲା କଟା ସଇଲା ପୁରା ରେଡି ଫ୍ରେଡି ହେଇଗଲା ଏବେ ଛଣା ହବ ଛଣା ହବ କେତେ ଛଣା ସଇଲାଣି ପକୁଡି ବି ପୁରା ରେଡି ହାଇଦର ଭାଙ୍ଗିଗଲା ଆଉ କଣ କରିବୁ ଶାଗୁଆନ ମିଶା ହେଇନି ଆଉ ଠିକ ଏତେ ଲେଖା ପକେଇଲେ ଭାଙ୍ଗି ଯିବନି 3ଟାରୁ 4ଟା ପକେଇବ ନା 4ଟା ଖଣ୍ଡେ ପକେଇବ ବେଶୀ ସେ ଧରିକି ଛିଡା ହେଇଛି କହିବାର ଅଛି ଆମର ଏଇ ପକୁଡି ଆଉ ବ୍ରେଡ ଚପ୍ ପରେ ନେକ୍ସଟ ଫିଷ୍ଟ ହବ ଚିକେନ ପକୋଡା ଅଣ୍ଡା ଚପ୍ ଚିକେନ ପକୋଡା ଅଣ୍ଡା ଚପ୍ ନେକ୍ସଟ ହବ ଆଉ ହଉ ଠିକ ଅଛି ଆଉ